जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नए ब्लॉग वीडियो में स्वागत है। तो संगवारी हो, पहला वीडियो में तो मया दुलार दे हो, लेकिन दूसरा वीडियो में भी मया दुलार दो संगवारी हो। तो सुबह सुबह देखत हो संगवारी हो, मोर मैडम के ब्लड चेकिंग होत हे डिलीवरी के बाद। डिलीवरी के पहले और होय रहिस संगवारी हो ब्लड चेकअप, लेकिन डिलीवरी के बाद अउ ब्लड चेकअप होत हे, तो देख सकथो। तो ये संगवारी हो, इंजेक्शन से इतना डर्राए कि का बताओं, लेकिन अभी कई इंजेक्शन लग गए, अभी कुछ नहीं डर्राए। शुरू शुरू में इतना डर्राए संगवारी हो, इंजेक्शन देख के भागे हे, लेकिन अभी बच्चा के खुशी में बहुत लगवा डरिस इंजेक्शन बिचारी ह। अब एकर डर पूरा भग गए हे। दवा गोली भी खाए बर कनवाए संगवारी हो, लेकिन अभी तो यहाँ पुड़िया पुड़िया है, दवा गोली माढ़े हे, लेकिन ये खात हे। अब कैसे करही, मजबूरी है संगवारी हो, खाना तो खाए ला तो पड़ही। चलो संगवारी हो, तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। कौन कौन मिले ला आहे, कौन कौन मिले ला आहे, ते मन हमन तुमन देखाथन लाइन से। हमर अपन मया म मिले ला आहे, अपन नाती, अपन भतीजा ला कौन कौन आहे मिले ला, तेला देखाथन संगवारी हो तुमन ला। तो देख सकथो संगवारी हो, सास अउ बहू के मया ला, कतका मया करथे सास ह अपन बहू के तेला। कंघी करत हे संगवारी हो, देख सकथो, सोचे नहीं रहिस होही मोर सास ह मोर कंघी करही कहि के, लेकिन एकर खुशी ला देख सकथो संगवारी हो, अतका मया करत हे कहि के भारी खुश हे मोर मैडम ह। काबर मोर मैडम तो देख सकथो संगवारी हो, मोर संगवारी मन यहाँ आहे मिले ला मोर बच्चा से, बच्चा से मिले ला आहे संगवारी हो। ये दे पकड़े हे, ये दे पकड़े हे बच्चा ला, मस्त खेलात हे अपन। बड़े पापा हरे संगवारी हो ओकर। हवे हा, ये दे बहिनी हरे मोर। रत्ना बांधा वाली बड़ी माँ के बेटी हरे संगवारी हो ये हा। अबे ओकर छोटे बहिनी हरे टोमू, टोमू नाम है संगवारी हो। एमन हा देखे ला आहे, मिले ला आहे अपन भतीजा ला पाए बर। ये दे, वो ह नी देव कहात हे संगवारी हो, अभी मैं पहुँच कही धर ले। देख सकथो संगवारी हो, ये दे दूसर पार्टी भैया मन भी रहिस हे, ते तरफ ला भी शूटिंग करे रहूं। ते मन सब हमर स्टाफ में जतका रहिस ते मन हरे हमर अगल बगल में। ये दे भैया मन जात हे, अब भैया मन आए रहिस मिले, ते मन फिर जात हे मिल के अपन घर। ये दे बड़े बाबू हरे संगवारी हो, नौ डबरी के घर बड़े बाबू। नहीं, बड़े माँ हरे संगवारी हो, ये दे एकर बड़े माँ हरे, मोरो बड़े माँ हरे, नौ डबरी वाली। वो मन आहे मिले ला अपन नाती ला देखे बर, तो देख सकथो तुमन हा। अबे ह बिमलेश मौसी के जेठानी हरे संगवारी हो। यारी यहू ह बहुत दूर से, उड़ीसा बॉर्डर, बहुत दूर से मिले ला आहे संगवारी हो। मया ला देखो संगवारी हो, एकर कतका दूर से मिले ला आहे तेला। उड़ीसा से मिले ला आहे संगवारी हो। ये ह बिमलेश मौसी के जेठानी हरे संगवारी हो। बिमलेश मौसी कहीं कारण से नहीं आ पाइस, त एला भेजे हे संगवारी हो मिले बर, जा देख के आबे कहि के। ओकरो नानचुक लइका हे कथे संगवारी हो, दे नोनी आ हे, त वो नहीं आ पाइस हे, त एला भेजे हे मिले ला, जा देख के आबे अइसे कहि के। अतका मया करथे संगवारी हो ओहा, मोला भारी खुशी लगथे अइसने सब चीज ला देखथों ते। ते पलारी वाली बुआ हरे संगवारी हो, यहू ह अपन नाती ल देखे बर आहे। अपन नाती से मया बहुत करथे संगवारी हो, तेकर सेती अपन नाती ल देखे बर आहे। देख सकथो तुमन ह, आते साथ एकदम लइका ल धर लिस संगवारी हो, ए ह मया के मारे। भारी मया करथे संगवारी हो। ये पलारी वाली बुआ ह मस्त हे। हॉस्पिटल में रहो तो फिर परिवार कैसे चलता है? तो देखो संगवारी हो, ए दे डूमर पानी से फेर आहे मिले ला हमन ला। सोनाराम भैया मन हरे संगवारी हो, एहू मन भारी मया करथे संगवारी हो। मिले चला आहे वहाँ से, तेला देख सकथो, उतका दूर रही के अपन भांची भांचा ल देखे ला। अपन भांचा लगत हे, घेरी बेरी दे कंफ्यूज कर देथस या, ते मत बोले करना बीच में। ए दे ओकर भांचा ल देख संगवारी हो, अपन भांचा ल पात हे दीदी ह, अपन दीदी ल पात हे, ए दे भांचा ल, अपन भांचा ल पात हे ओकर दीदी ह। अरे ओकर दीदी नहीं संगवारी हो, मोर दीदी है, मोर भाभी है। अपन बेटा ला भी लाए संगवारी हो, ए छोटू ला। देवसू हरे, देवसू बाबू। तो देखो संगवारी हो, एमन भारी खुश हे। का मया करथे एमन ह ते। कइसे खेलात हे लइका ला, तेला देख सकथो संगवारी हो तुमन ह। देख सकथो संगवारी हो, ए दे ये वीडियो ला यहीं तक अंत करथन आज के ब्लॉग में। आगे के हमर नन्ना मुन्ना चिन्ना मुन्ना बाबू ल देख सकथो संगवारी हो। नेक्स्ट ब्लॉग में आप मन ला हमर बाबू के welcome गृह प्रवेश फर्स्ट बार देखे बर मिलही, तो चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो। और हमर बच्चा कैसे है, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो।